नमो भगवते वासुदेवाय। सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भाष्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे गन्धभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैस्तैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामान् जस्रं दिदरसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकबलः पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडे द्रुममभिलषति व्यर्थम् अर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धि किरीटमूर्ध्वतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमात्रहसिदोल्लासं सुनासापुडं गण्डोदन्मकरापकुण्डलयुगं गण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्रुवं वनमाल्यकारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्गारि पङ्गेरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चिदलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामूर्तिं तवार्तिच्छिदम् पठन्तो नामानि प्रमदवरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणगदाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगत सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तौ करमभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमदते पादतुलसी परिक्राणे क्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. ദശകം 56 കാളിയ ഗർവശമനവും ഭഗവദനുഗ്രഹവും. रुचिरकम्बितकुण्डलमण्डलः सुचिरमीशननर्तितपन्नगे अमरताडिदुन्दुभिसुन्दरं वियदि गायदि दैवतयौवते नमदि यद्यदमुष्य शिरोहरे परिविहाय तदुन्नतमुन्नतम् परिमदन् पदपङ्गरुकाचिरं व्यवरथा करतालमनोहरं त्वदवभग्नविभुग्नफणागणे गलितशोणितशोणितपादसीं फणिपताववसीदधि सन्नदाः तदबलास्तव माधवपादयोः अयि पुरैव चिराय परिश्रुत त्वदनुभावविलीनकृदोहिताम् मुनिभिरप्यनवाप्य पदैस्तवै नुनुपुरीश भवन्तमयन्द्रितम् फणिवधूगणभक्तिविलोकन प्रविकसत्करुणाकुलचेतसाम् फणिपतिर्भवताच्युतजीवित त्वयि तमर्पितमूर्तिरवानमत् रमणगं व्रजवारिधि मध्यगं फणिरुपूर्णकरोति विरोधिताम् इति भवद्वचनान्यदि मानयन् फणिपतिर्निरगादुरगैः समम् फणिवधूजनदत्तमणिव्रज ज्वलितहारदुगूलविभूषितः तडगदै प्रमदाश्रुविमिश्रितै समगदा स्वजनैर्दिवसावधौ निशि पुनस्तमसा व्रजमन्दिरं व्रजितुमक्षम एव जनोत्करे स्वपदि तत्र भवच्चरणाश्रये दवकृशानुररुन्द प्रबुदितानद पालय पालयेदि उदयदार्तरवान् पशुपालकान् अवितुमाशुपपातमहानलं किमिह चित्रमयं खलु ते मुखं शिखिनिवर्णद इव हि पीतता परिलसत्यधुना क्रिययाप्यसौ इति नु पशुपैर्मुदितैर्विभो हर हरे दुरितैः सह मे गदान्. श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द नारायण अखिल गुरो भगवन् नमस्ते. थैंक यू.